ला सब्सक्राइब करो, बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भुलाओ। तो संगवारी, जैसे कि आप मन जानत हो, आज है होली, और आप सबो झन ला हैप्पी होली और होली की बहुत बहुत शुभकामनाएं। और संगवारी हो, अभी तो सुबह हो है, अभी सुबह के 10 बजे है और सुबह में तो जानते हो खाना भी नहीं बनाथन। तो अभी पूड़ी रोटी साने बर मैं ह ना परात ला ला हूँ। अब हमन ला नाना लइका मन आए रही संगवारी होली लगाए बर, तो मन लगाए हवे। संगवारी हो, हैप्पी होली सब झन ला। तो संगवारी हो, चलो निकालथन बाटा वाटा ला, अउ हमर घर का का बना हे तेला आप मन ला दिखाऊं। मैं पूरा मस्त मस्ती जब करबो ना होली में, तो ओला दिखाऊं संगवारी हो। इधर आ। तो चलो निकालथन। संगवारी हो, होली के दिन स्पेशल चीज बनथे, जानते हो। आटा निकालत हूँ, फिर मिलथों आप। वो मम्मी आथे दे। मैं हैप्पी होली बोल संगवारी मन। हैप्पी होली संगवारी हो। संगवारी को तो चलो संगवारी बने रहो ब्लॉग में अपन आगे। तो आज बनत हे मिर्ची भजिया, जेमे पूरा ना सेंधा नमक बोलथे ना, वो डाल डरे हवे। और जे चिकन बनही त एकर मसाला वसाला हे दे। अब एला मम्मी बनाही। और मैं चलत हूँ संगवारी के आटा गूंथे बर। ये दे। चलो। संगवारी, आटा पता नहीं अतना एक कन नहीं गुथा, अतका कन ला कैसे गुथा? 100 घंटा लगी है मोला गुथा। तो संगवारी बने रहो ब्लॉग में आप मन। ये टूरी ह का करत हे? तो संगवारी हो, मैं अभी आटा गुथत हूँ और मम्मी अभी का बनात हे ना? मिर्ची भजिया बनाए बर संगवारी हो, अभी बेसन ला घोरत हवे। मिर्ची भजिया खाना हे, एक ठन दू ठन संगवारी हो, आहू इहाँ। माँ, एक ठन दू ठन हो? हाँ? संगवारी कंट्रोली खाना हे कहा माँ। हाँ, संगवारी हो, नहीं तो गड़बड़ हो जाही। संगवारी हो, मोटा में अनलिमिटेड पूड़ी मिली आप मन ला खाए बर, ठीक है, वो बोल। और संगवारी हो, देखो कैसे सानत हे। अरे पानी डाल ना, गोट मोटा कर देबे का रे। सही बात है संगवारी, और कुछ नहीं आए बुरा। छिए ना कोई ला चूड़ी रंग मारो करके। ओ दे हे डालो। संगवारी हो, इतना अच्छा चूड़ी रंग में घोरे होता है, टुरा कहा थे कुछ है ही नहीं है में। दे दादा। अरे हो गया ना मोर बाप, पूरा ही डाल देबे का? अउ ओमे अउ पानी डाल फिर। गाढ़ा रखबो। अउ कहाँ पूरा चूड़ी वाला रख। संगवारी में घोल देत हूँ। अब थोड़ा ठीक है। ए, ले रे, घोल दे रहा हूँ, जा। तो संगवारी हो, एहा अपन काम में एकदम व्यस्त है थोड़ा। संगवारी हो, आज के ब्लॉगिंग में मधु भी करही, ठीक है, आप मन सपोर्ट करो। ऐसे नहीं कि मधु करत मतलब लाइक नहीं करो आप मन, ठीक है। अभी अगर नया यूट्यूब चैनल खोलबो संगवारी हो, तेला आप मन सब्सक्राइब जरूर कर लूहू, ठीक है। और अभी ये दे मोर प्रोसेस अतना हुआ है, और उतना भी गुथत हूँ संगवारी हो, कभी ज्यादा मैं हाँ आया नहीं तो आज पहली बार गुथत हूँ अतना सारा। तो संगवारी बने रहो ब्लॉग में, आगे आप मन ला दिखाबो का का बनाथन, का का। उधर आए हे अभी विक्की चाचा ह वीडियो, हमन ला होली हाय कर दे चाचा, हाय कर दे। हैप्पी होली कह दे। हैप्पी होली। संगवारी हो आए हे अभी लगा। ले मीनू देख। हैप्पी होली संगवारी। हैप्पी होली। हैप्पी होली। ए राजेश। हाँ भाई। दवाई मिल जाए इतना। संगवारी हो, अभी मम्मी बनात हे दे चिकन, एकदम फ्राई वराई करा दे। मम्मी खाए नहीं संगवारी हो, लेकिन बनाथे जरूर। मोर मम्मी सीखो संगवारी हो, ज्यादा कुछ बनाए मत करो ना माँ। ये दे बनत हे भी, एती पूरा मसाला वसाला पीसे हे। यहाँ दो संगवारी हो, दू दू प्रकार के चिकन हे। एगो का हरे? नॉर्मल। कॉकरेल। ये कॉकरेल हे? ये कॉकरेल हे। वो कॉकरेल हरे संगवारी हो, काबर कि ना हमन ला ज्यादा गुदा पीस अच्छा नहीं लगे, तो हम हड्डी हड्डी पीस ला खाथन करके ना, ये दे कॉकरेल ला हे पापा हमर मन बर, अउ अपन दोस्त यार बर वो सब ला ला हे। ढक दी संगवारी हो, मत देखो कहा थे। एती पूरा मसाला वसाला। संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, आगे आगे आप मन ला दिखाबो। अरे पापा बनात हे रायता। बूंदी ला ना, बूंदी को। बूंदी डालबो कहा थे? कहाँ हे माँ बूंदी ह? यहाँ फ्रिज में ला के रख दे। ये फ्रिज में ला दे। हाँ दे, हमर फ्रिज पूरा भरे हुए हे, मही ला हे। पूरा मही दही, मही दही चलत हे भाई। दो दो प्रकार के, मम्मी नहीं खाए कहिके ना, मम्मी बर कढ़ी सब्जी बनात हन और हमर मन का चिकन। नहीं, एक काम कर, डबल डबल भर पे। तो मन का करत दिखा सब लोग, मन रंग अभी याद है, हाथ में झिल्ली लगा डरे संगवारी। हाँ। अरे यार, मोला कपड़ा निकाले लगी गऊ। तेला कार पहिने जेल में, तेकरे सेती बदल रहो यार, कपड़ा अच्छा है, गंदा नहीं होना गंदा। देख ना, कैसे सड़े वाले कपड़ा पहिने रहे हो अभी। देख ना, दो सब टप में बर्बाद कर दिस हे लड़का रे। ये बाल्टी में रख बने रहो संगवारी ब्लॉग में। अभी तो ये वाले ब्लॉग में आप मन ला पूरा, ये पूरा तल के निकाल डरे मम्मी चिकन ला। अउ मैं हा मसाला पीस के आए हूँ संगवारी, ते अच्छा से नहीं पीसे इसे में। तो मम्मी फिर से पीसे बर जावत हे। वीडियो कॉलिंग। हाँ, सो हे। भैया के बेटी हे रे संगवारी। अरे। तो संगवारी बने रहो ब्लॉग। एकर मन के प्रोसेस संगवारी अभी तक आगे फुल होली लगा दी है। ये दे मन। पानी जान दे। कहीं खेलेंगे ना अभी, तू आ तो बस। अभी राम खा ले ले। जुड़वा टूमला होली लगा संगवारी। राम खा के। आना ना, नाचेंगे। आई ले माता जी। बाय, मिलते हैं थोड़ा देर में गाइस। चलो संगवारी, बने रहो ब्लॉग में। देखो, बहुत पूरा खाना वाना बनात हन अभी हमन। और आप मन ला दिखात हो हमर मोहल्ला में का होवत हे। खात हे मन पूरा ग्रीस व्रीस में लगे हो संगवारी। ये देख कैसन बोथा हे टूरा। अभी मोहल्ला में कोई खेलत नहीं है, लइका मन बस खेलत संगवारी। और मम्मी मन ह खाना वाना सब बन गे हमर घर में। और अभी हमन ह बस होली होली लगाहन, कॉल वॉल करत हन सब ला, होली, हैप्पी होली विश करे बर। ठीक है संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। ये दे मधु ह अभी मैदा सानत हे पूरा। हिसाब से। चूड़ी रंग लगा डरे हो, इम सानत हे अब। नहीं निकलत हे इसे कलर ह। नमक डाले कि नहीं डाले हैं? ठीक है, ठीक। अउ संगवारी हो, मैं यहाँ भी का बोलिस मम्मी? शक्कर। हाँ, तो इही भरो का? हाँ। ये दे संगवारी हो, चिकन ह बनत हे, प्रोसेस में हे अभी। बस, अउ ये दे अभी तेल डला गे हे, तेल में अभी पूड़ी उड़ी छनही, आटा तो गुथ गे हे, बस पूड़ी छनना हे अभी, ओकर बाद दिखात हूँ आप मन ला, ठीक है? ओके। संगवारी हो, ये दे अभी मम्मी ह लोई ओई बनात हे, अउ मैं ये दे चपकहूँ। पूड़ी रोटी बनात हे संगवारी, आप मन ला एक ठन चपक के दिखात हूँ। कोन हरे? हाँ भैया, कहाँ लगाना गाड़ी को? भाई, गाड़ी का नाम से बुला रहा है। अभी मैं बोला, फोन करा। देखथन संगवारी हो कैसे बनथे। ये दे मस्त गोल के बने हे। ये संगवारी हो पूरा बनाथन, ओकर बाद दिखाबो आप मन ला। संगवारी हो, ये दे मम्मी ह पूड़ी उड़ी छानत हे। अउ दे, ए ह मैदा सान डरे हे। अब बुआ से बात करत अभी मम्मी ह। हमर घर अभी चालू होवत हे। का करे, देखो बाहर से देखा तो पूड़ी खावत रहिस हे। बने रहो संगवारी ब्लॉग में, आप लोग धीरे धीरे क्लिप पूरा दिखाऊंगी। तो संगवारी हाथ मिर्ची भजिया डालत एकदम। दू झन हमर घर रहे हवे, का बोलथे ओला मा? हलवाई बेटा। हलवाई, अरे मन बेटा। मैं थोड़ा गधा हूँ ना। मैं ये डाल देता ना। मिर्ची भजिया बना। चल, हो गया, हो गया। खाएगा। चल, हो गया, हो गया। क्या है? मैं तंबाकू। होली नहीं लगा। मन हा नहीं लगावत हे होली। बुला ना रे पायल ला। ले तो लगा ना। चल ऊपर में चल। मन ऊपर में आगे हे ना, पायल ह छुपा हे रे, कहाँ हे? ये दे बेशरम हे, ये दे संगवारी। देखा तो संगवारी। कमीनी बुलात हन तो शरम नहीं आत रे। ए लगा, लगा, ए लगा, लगा। टीका बस लगा, कुछ प्रॉब्लम नहीं। अरे तोर बनी लगा हो कृति। Happy Holi guys. Happy Holi guys. ए अरे संगवारी हो, आज दिखात हव आप मन ला। Happy Holi guys. आज दिखात हव आप मन ला ब्लॉग में। हैप्पी होली। ए हर अतना झन हरन वीडियो बनाते हैं, बहुत दिखाऊं। अतना झन हमन संगवारी हो, एकदम मस्त फ्रेंड हरन। हाँ, हमन के दोस्ती कभी नहीं टूटे है ना गाइस। नहीं टूटे, देख दोस्ती हो गई। दे हमन थोड़ा रील्स वील्स बना डरे नवे दे। सिंदूर भर दे एकर में संगवारी हो। अउ एकर नानचुक नोनी हरे। एकरो में लगा हन संगवारी हो नानचुक टीका। हैप्पी होली बोलो, हैप्पी होली। हैप्पी होली मीनाक्षी सीजी ब्लॉग के सभी ऑडियंस को। ए मोला देखो संगवारी हो। संगवारी हो, मोर संगवारी चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ फॉलो करहू, सपोर्ट करहू। ठीक है, बहुत बहुत प्यार दू। एमन मोर सहेली है, एकदम बेस्ट फ्रेंड। हमर संगवारी हो, मैं दूसरी क्लास से पढ़त हव, एमन शुरू से, पहली ए मोर सन पढ़त रहिस, तान मैं एकर मन सन हव। मैं KG1 से। अब हमन अब्बड़ चढ़ गे हे। हमन अब्बड़ चढ़ गे हे संगवारी हो, दारू कैसे देखथे तोला? ए नानी, नोनी नानचुक देखा संगवारी हो, वीडियो बनाता है ना नोनी। हैप्पी होली बोलो, चल। छोटे से श्याम कन्हैया। मुरली बजाए, मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। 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 चलो, आने में चलो, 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 चलो। Hi guys. ए, हम करके लगा। हमर घर अतना झन आए हे, टूरी मन ह, हर साल आथे मन। आई टूरा हरे गा, गलती से हो गई। हाँ, संगवारी हो, पूरा देखा था संगवारी हो, कैसे कट रहे हमर मुंह कान ला। ए हरे जानवी जी, ए मन ला देविका जी, और ये हमारी रियांशी जी, कैसे रियांशी भूतनी, ए मधु, ए संगवारी हो, अपन कलर ला निकाल रहे फिर भी, और मैं अब नहीं निकाल, अब्बड़ फंसे हो, पिरा गे। और आप मन दिखा दो कौन कौन आहे, ए मन ह सब आहे, बुआ मन हरे। ले वो बुआ, बोल वो। कुछ बोलना चाहत हस? होली में कैसा लग रहा है? होली में कैसे लगा थे? अच्छा लगा। अभी लगही वो, अभी लगे कहाँ है? बहुत अच्छा लगी। हाँ, एला देखा सब संगवारी हो। ये हमारे संगवारी हो, देखो सबसे ज्यादा ये हेवे। फेमस होही इही है ना रे समर। तोला कैसे लगा थे? लाल कलर के टीका लगाए रहिस हे। ए साल भी तो लगाए रहिस, अभी थोड़ा देर पहले ना। लगाए रहे हैं। कैसे लगा संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू ना। कैसे लगा था होली? अरे हमर बुआ, बुआ ते कुछ बोलना चाहत हस? तुमन कुछ बोलना चाहत हो? नहीं, तो कैसे लगा थे? एकदम अच्छा लगा था भाभी भैया का। तुमन मजा आथे खेले में। कुछ बोलना चाहत हस? होली खेलना है तो आओ हमार करा खिलाबो। ए तो संगवारी पापा। जाने में मांग भर दे पर दादा। होली से प्रेम भर दे। संगवारी हो, अभी वीडियो वगैरह बना रहे हैं, जात हैं इसमें भूखने वाले, तो आप मन बने रहो व्लॉग में।